कहा में आरू का हो है नहीं अब आ गई नी जल्लुआ कहाँ भर्ती भइल बानी जा कहाँ भर्ती भइल बड़ा है कहाँ भइल बड़ा अबे जल्लुआ ना कहाँ भर्ती भइल बानी जा ना हो केवन तो भैया भोजपुरी कहाला असली भोजपुरिया असली भोजपुरिया अगर तू मोबाइल पर देखल चाहत हो का हाँ तो असल भोजपुरिया कहबू ना असल भोजपुरी है हाँ तब असली भोजपुरिया असली तोरा भोजपुरी मोबाइलवा पर हमनी के लोग के लागल जाई हमनी के सब का अच्छा गान बजान सुन लू हाँ सुना नहीं हो भैया लोग का नाम बा कोई मैजिक देखलाओ हाँ हैं जानी ना कुछ जानी ना तो ना बक जान जाई तनिक दिखाई था दिखाई हाँ कैसे कैसे रे तू जैसे- देखलाऊ लुगा खोलू तू देखलाऊ का हम बता तू का बता तड़ा अरे वो सिनेमा देखलाऊ ना आप देखा हाँ का करबू का जौन- करबू का करबू हाँ? का करबू का करबू अब ठोठिया बा ठोठिया तड़ा अब ठोठिया तड़ा हो अरे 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 तो हमरा हाँ? कमारे तोर मर्द तोर बता रही मर भी हमरा के ऐसे नहीं मर्द भाता रहला ऐसे रहला हो अरे, अरे, हाँ? ऐसे नहीं रहला तेरी बहनी के ऐसे नहीं रहला मर्द भाता अच्छा जाए दो ना रहे तो काम कर महाराज एकरा के छोड़ दही तलाक दे दही रखेलक बिया मर्द मारन बिया हम मेहरारू मारे चाहे मत मार लाट चटेला ह मैं तो गण मरे बाबू तड़ा हमार मेहरारू ये मारी चाहे गरिया से तारा मतलब का बा के देने का दूसर कोई बीच में टपक जरा देता मारे लो तारा हम देख कर दर्द निकलेला तब का हैं? जा गोड़ लगा बड़ी भाग से मेहरारू मिलल बिया अच्छा आप पूछा था नहीं मेहरारू दूसर ले बा तो कर दूसर हो जा कर दूसर हो जाई का है मु किस्म किस्म सामान एक किस्म गोड़ लगा हो गोड़ का लगा के ए मेहरारू का के आए सुनो का हो देखो ई का हो देखो जाना का है ओ भैया के बला आई दी तनी हेरी आई हाँ को तनी कि ना आई सुनो सुनो न ते यार तू आवा हो एक जना आ गइलन चला मुन्ना बाबू तू आवा ए मुन्ना आओ आओ काम बा उनके बाद में बला ले हम देखी जा आई जी आई हवा बानी के अब आप लोग के सामने है मारू का हो दू जना के बोले बानी हाँ का एक जान बनी हाँ हाय है कहाँ कहूँ क्यों पूछ ले ही कहाँ हो भैया घर रही हां कहाँ घर अपना गांव में देख अपना गाँव यहाँ वहाँ जहाँ तहाँ न पूछे कहाँ कहाँ वही जे गांव है हमार जब ना ना हा ना अपना गांव में अरे सरवा झूठ बोला तुम सरे पर सतुआ के हूँ सतुआ का सिर तला का हो ए सही बतलाई है हां एमे का बा बिस्कुट बा ए और उन्हें चलो ए मेहरू का हो ये कहता ना बिस्कुट बा ये कहता कार बिस्कुट नहीं बा। आवो आ देख लो बढ़िया से बिस्कुट बा ए भैया वो कहता ना बिस्कुट बा तू सही बतलाओ का बा कुछ लिखे एमे कुछ है नहीं के ना बढ़िया से ठीक हो खाली कागज लोगता कागज लोगता हां कागज ना हो तू आना रोकड़ बड़ा हो इससे बिस्कुट नहीं खे अरे बिस्कुट लिखे लोगत बिस्कुट का है लोगता? कहता ना पैसा बिस्कुट लोगता पैसा पैसा लोगता हाँ। तू आनहर बड़ा भैया तू देखता बिस्कुट बा ये कहता बिस्कुट बा कहता पैसा बा एकदम पैसा ना हो जाओ। बढ़िया से देखा यार ए, पैसा नहीं है भाई पैसा लोगता? बिस्कुट है ये कहता ना बिस्कुट लोग ये कहता पैसा लोगता हां के कर विश्वास कर जाए विश्वास करे के नहीं के पैसा बा पैसा के लिए आवेला नहीं हिया के देते हिया के ना चढ़ा ना के ना बनी लगी ना क गो बा 20 20 10 गो हाँ 10 गो है 20, कितना हो गई 25 25 अब कितना भइल 30 और इधर अब कितना भइल कितना भइल बारह गाड़िया में है मुँह तो देबा हां हाँ जल्दी जल्दी की ना हां की पढ़ो ना बता दल लेके भाग जेबा कहीं दत कौन पॉकेट मार के ठीक बा ए भैया इनका रखे तो पैसा दिया गए उनके दो हाँ अरे सुना उनके दो का तू देख ले रहा अरे सुना बिस्कुट काय भाग दरी खाई बिस्कुट बा अरे भैया खा बिस्कुट ला खाई महाराज का बिस्कुट एक बा हां बिस्कुट बा है कहा था पैसा वाला का हां दो ला मुँह में खा खाई ना हमको ना क्या खा अच्छा खिया दी यहाँ के खिया दा खेलवा मलकार
हाँ हाँ खा अरे बाप रे जुगो देता नहीं कितना मुँह बावा मुँह बावा अरे तो मुँह बेटा मेरा खाया हो देखिए हम हथवा में आ जाइए ना किया हुआ हम हथवा हम आ जाए रे देखा कितना भकाऊ रे मुँह बावा था दा जना तो हम आ जाइए हाँ जल्दी जल्दी खा औरी ले जल्दी जल्दी खा रे खाओ मुँह बाओ मुँह बाओ मुँह बाओ मुँह बाओ यार हे मुँह बाओ मुँह बाओ ले मुँह बाओ यार औरी हाँ हाँ और दे औरी अरे खाई ले अरे खाई ले देखा हाँ हाँ किया अरे बड़ा भुखाई बना हो बड़ा भुखाई बना वो खाइल बड़ा ए बड़े बड़ी पेटू बकाई ए चलो ना वैसे मुंह ओ सही का कर सुना बेचारा भुखाई बना एक काम करो इस बिस्कुट खैला हा देखो कर बढ़िया सामान मान रख लो पैसा भी देखला आ बिस्कुट देखला ना आ बढ़िया सामान मन में रख लो झोरवा में ले निकाल के दे मुल्ला के ला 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 अरे ला तारे ला निकाल तारे ला अरे ले जी अरे समझवा ना तू ऐसा ना रहने आवा रुमालिया दे देना जी है ना आवा हाँ कौन कवि जी बाणन आओ भैया आओ नहीं आओ भैया आओ अरे कुछ नहीं खाली तुरंत चल जाएगा हाँ भैया आओ ढेर देर नहीं खा रहा है क्या आई ना अबे बा भैया का बिस्कुट डाली यही झोरा में ले रुपया दे लिया ये झोरा में ले एगो भैया लोग आई जाए आदमी यौरी आ जवन मन में सोचल हुए सामान उहे हम दे मन में सोच लिया ए भैया देखी नाव का पूछ ले आई आई पकड़ ली सीने तनी हके हाँ का पूछ कहाँ ले? मकान पड़ी तियारा क्षेत्र गणुआ गाँव के वहाँ चेतगारू हाथ में हम कर तू वहाँ लेकर कहीं का रे ए भैया का हाथ में बा रुमाल रुमाल देखो कुल सब दे दे रुपया पैसा सब गायब हो गई बा बिस्कुटो खा गल न जा आ तुम मन में अपना सामान रख लो सामान तोहरा कम दे कौन चीज हो हाँ गाड़ी में बस तेरे बंचो दमाई माँ तापर कदा कौन चीज है अरे कपड़ा डाला था कपड़ा हाँ तो ई बता कहा कदा कौन दी। अरे रे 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 ए भैया मन में बढ़िया सामान रख लो सोच लो सोच लो चलो एकरा में रुमाल डाल दो ए हाँ हाँ जा रुमाल भीतर भैया का सोचले बारन एमे लिया के डाल दो भैया के दे दी घर ले जा ए भैया हाँ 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 तो का करी अपने गाँव जाके हल्ला करिए ना कि जन जांच कर आए रहा जन सामान हम लिया फोटो लिया के दे दिला मिल जाइए मैं हाँ मिल जाए ए भैया हाथ लगाओ फोटो निकाल लो तब हाथ लगाओ निकाल ला बारी अरे मन वाली बात आएगी मन वाली बात निकाली अरे भैया काटी ना काटे लो जानवर ना अरे भैया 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 अरे रुमाल कैसा? लिया ना बाबू मामा अरे कैसन बनाई भाई रुमाल जबा रुमलिया बाहर निकला अरे मारो बहुत चिल करता है सोच के गाय को नहीं कुछ ना गोड़ा तो भाला अरे कपड़वा डब तो कपड़वे ना ले हाथ लगाई अब कैसे देखा ए हट जरे चले हाथ लगा भैया स्टडी हो रहा बा हाँ ना निकाले में देखे के नहीं के बढ़िया तो निकाल ली हाथ लगाई ना था माँ ना जवन मन में आप सोचले हो कब वही सामान आई डाल निकाली कर फिर चिकवटनी निकाली बारी और का मन में सोचले रही हाँ ये देख ए भैया और आदमी का रुमाल मत भाई रुमलिया डल रहा मन में सोचले रहा कि एगो ये सामान आया लगा जा। हो घरे अरे पूरा भीतर में टोवत रहा अच्छा ये मैजिक छोड़ी जा अब दूसरा कोई मैजिक देखी जा धन्यवाद बा।